कृष्ण कुमार साहू के तरफ ले सब झिन ला जय जोहार, राम राम। त भैया हो, जेन किस्सा मैं सुनात हंव, ओ किस्सा ह आज नदात हे। एकरे सेती एला यूट्यूब म डालत हंव, ताकि ए किस्सा मन नदावय मत। ए ह हमर संस्कृति के एक ठी अंग ए। पहिली डोकरी दाई मन रोज किस्सा सुनावय, तहाँ सुतन। अउ आज ओही सब किस्सा ह नदावत हे। ओ सब नदात हे त अखरदानी होथे। अउ कुछ दिन म ए सब चीज ह नदा जाही त बहुत दुख होही। एकरे सेती ए हमर किस्सा संस्कृति ल यूट्यूब म डालत हंव, ताकि ए हमर किस्सा संस्कृति जीवित रहय। सब्बो संगवारी मन से मोर एक बिनती हे, प्रार्थना हे कि किस्सा ला सुना, शेयर करा अउ सब कति बगरावा, ताकि हमर ए किस्सा के जेन संस्कृति हे, ओहा जीवित रहय। शेयर करे म कोई मेहनत नइ हे। आप मन के थोरक मेहनत हमर किस्सा संस्कृति ला जीवित रखही। ए ह मजाक नो हे रे भैया, एमा हमर विरासत छुपे हे। हमर किस्सा, कहानी, खेल, कविता, गीत सब नदात हे। बहुत एह अखरदानी के बात हे। अपन कति ले जियाए के एक प्रयास करत हंव। यदि आप मन कोई किस्सा जानत होहा त मोला बताहा, ओहू ला यूट्यूब म अपलोड कर दूहूँ। मैं देखथंव आजकल के आदमी मन जादा करके मोबाइल म ही ही भक भक लन फन का जादा सुनत रथे, देखत रथे। ए सब ठीक नोहय। यदि हमका टाइम पास करना हे, त हमन अच्छा चीज ल देखी, ज्ञान के बात के देखी अउ अपन समय के सही सदुपयोग करी, यही मोर कहना हे। त आज मैं छोटे से किस्सा सुनात हंव। एक शहर म एक ढेला रहय अउ एक पाना रहय। दूनों झिन मन मितान बदिन। ढेला पाना ल कथे, "मितान, हमन मितान तो बन गएन, लेकिन मितान के मतलब का होथे?" मितान के मतलब होथे कि संकट म एक दूसर के मदद करना। पाना कथे, "ठीक हे मितान, मदद करबो।" दूनों झिन एक संगे रहय अउ अपन गुजर करत रहय जी। एक दिन हवा गर्रा अउ पानी आइस, त पाना ह उड़ा गे अउ ढेला ह घूर गे, दार भात चूर गे, मोर किस्सा पूर गे। कहे के मतलब ए होथे कि हमन कभू भी संगति करी, दोस्ती करी, त अपन ले बड़े सो करी, एमा फायदा होथे। संगत करबे बड़े के, खाबे बीरा पान, अउ संगत करबे छोटे के, कटाबे दूनों कान। त कमजोर कमजोर के मितानी के दशा ढेला अउ पान बरोबर होथे। संकट म एक दूसर का सहायता नइ कर पावय। त आज के मोर बात खतम होगे। जय जोहार, राम राम।